नमस्कार जय जगन्नाथ मु गुड्डू गुड्डू द ब्लॉगर यूट्यूब चैनल सुपर फ्रेश ब्लॉग को आपण स्वागत करुच्ची। तो वेलकम बैक टू माय चैनल। तो आज हूँ राखी पूर्णिमा। तो ब्लॉग टी हुए तो राखी स्पेशल बनिया जाऊँगी। राखी पूर्णिमा राखी बंधा बंधी पाइबे देखिए राखी कौन एंजॉयमेंट करूँ सहीटा आप देखा पाइबे। तो लेट्स सी कौन केमती हो देखा। तो अबे चलतु हेयर स्टाइलटा बिगड़ी जाइए मुझे जानी ताकू कहीं कमेंट करें। चलते ए जाऊँ टे पुरी जाऊँ तो चल जा पुरी। तो फ्रेंड्स हमें पुरी जाऊँ बाटे टे अटकी जाइचु दहीबरा खायापी। तो लोकेशन मुझे भलसे दे पार। फोन पे है भैया। ऑलरेडी अच्छी ठीक लगे। अरे पानी पूरा सांघातिक पानी सांघातिक। एटा कौ नई जानू भाई के पानी आत्मा तृप्ति है जाउची देखिकी खाली डुबकी मारिया कथा जाई गार्डन गार्डन हो गाइस। जो आकाश जस्ट ब्यूटी ऑफ पुरी। कौन कहलु बोरिंग जगह। अरे व्हाट हैपनिंग हियर। दिन तू जानू कौ खिचड़ी अदा हिंगु खिचड़ी सेट करनु दगु कौन सेट करी सेम सेट है आमर आमर सब चलियो मैंने कहता से सेट ने सेट दही बाई कौन झरकाटा नोटिस करना आसला बेलको ए तू को एते सैलड देजु कोन पके लगिया बापा पास पके लगा नानी सैलड में इतना ही खेला था अरे आज नाही हम बेसी कष्ट हो भलो जी अबे हिंगुर स्मेल अधिक आछे सतियो कोनटा हिंगुर खिचड़ी हबा सेडी पई मुझे ने गुचड़ी अदा हिंगु खिचड़ी ऑनलाइन खाई देगी जीवा टी बोले हम कौन
ମନ୍ଦିର ଏତେ ଉଞ୍ଚାରେ ମୋ ଚଢ଼େଇ ବସିଲେ କ'ଣ ଦେଖାଯିବ? ଗାଁରେ ଲୋକ ସବୁ ଓହ୍ଲେଇ ପଡ଼ିଲେଣି। ଓହ୍ଲଉଛନ୍ତି ବା ତାହେଲେ ସରିବନି ତାହେଲେ ଆଉ। ଆହୁରି ଆଗରୁ ସେତେବେଳେ କହୁଛି ହେଲା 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 ଜୁମ୍ ହେଲା କ'ଣ ବ୍ଲର୍ ହେଇଯାଉଛି। ହବ ତ ଅଧିକା ଜୁମ୍ କଲେ ବ୍ଲର୍ ହବନି? ନାଇଁ ସେ ହବ ଯେ ଏଇଟା କାଇଁ ଗୋଟେ ହଲି ଦେବୁ। ଓହ୍ଲେଇ ପଇଲେ ଓହ୍ଲେଇଲେ ନା ଓହ୍ଲେଇଲଣି ଏକରେ ପୁଣି ବନ୍ଧା ହିଁ ମଗେଇଛି ନୂଆ ମାଙ୍କଡ଼ ଦେଖୁଛି। ହ୍ୟାଲୋ ମାଙ୍କଡ଼ ଭାଇ। ହ୍ୟାଲୋ ମାଙ୍କଡ଼ ଭାଇ, କେମିତି ଅଛ? ପଳଉଛ? ତମ କ'ଣ ରାଗିଗଲ? କିଛି କହିବୁ ନା କ'ଣ ସବୁ ଗ୍ଲାସ୍ ହେଇଛି ପୁରା କଷ ପୁରା କ'ଣ ଗ୍ଲାସ୍ ଏରା ମସ୍ତ ମସ୍ତ ହେଇଛି। ନବୁ ନା ମୁଁ ନେଇଛି ବା ଗୋଟେ ବାବା ସେପଟେ ଯାଇକି ଆଇରନ୍ ଦେଖିଲଣି। ଆଇରନ୍ 2,000 years later. ଆହା ହୁଳହୁଳି ପକେଇଦେଲୁ। ହୁଳହୁଳି କେମିତି ହୁଳହୁଳି ପକେଇଲା? ପକା ଆରେ ଶଙ୍ଖ ବାଡ଼େଇ ଦେଲୁ। ଶଙ୍ଖ କେମିତି ବାଡ଼ିଆ ହଉଛି ବାଡ଼େଇ ଦେଲୁ। ହାତରେ ବାଡ଼େଇ ଦେଲ। ଲିମା କାଇଁ ଲିମା କାଇଁ ବା କହିଲା ସବୁରି ମନକୁ ଅଇଲା ନୀଳେନ୍ଦ୍ରୀ ନାମେ ସାନ ବହୁତ ବଇର ପ୍ରିୟ ସେ ଖାବିଲ ସମନରେ ଗୁହାରି କରଇ ଧର୍ମରେ ମୋ ମନେ ଯେଉଁ କଥା ଅଛି ତୁ ଏକା ହୋଇଥିବୁ ସାଥୀ ସେ ବହୁ ଏମନ୍ତ ଚିନ୍ତିଲା ଏମନ୍ତେ ଏତେ ଦିନ ଗଲା ନଦେଲେ ସୁଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ନଦେଲେ ଅଳଙ୍କାର ମାନ ନଦେଲେ ବେଳ ଜାଣି ଭାତ କୁଙ୍କୁମ ନଲେ ପିଲେ ଗାତେ ମୁଣ୍ଡ ଗଣରେ ହଉନି